नामी गर्व केला. हा. पुढच्या जन्मी सर्प झाला. हा. सर्प होऊनी वनात गेला. वनेम छ, जंगलेम छ, आपणे कन छ, तांडेम छ, कती बी छ. छ बाबा. How, दका जायब नांब्या. मुंडोच पकडन मेला उत्तम. तो आवत करी देख लिदो. वर पर जरी मेलो तो दुसरो यात्रा मुंडो चुरो कर. साप घणो मोटो छ, त्या एकलेर हिम्मत हेनी मारे. हा. जना दुसर दी चार जणान बलावस. हिम्मत आवच. आओ धासो के लागो, साप घणो मोटोच. ववडती खोळा चढन हातेम काई तोच वटावच वोती, न देखे रांग. रुमना. रुमना लेन आवच. रुमना का भाटा. नायक सापेन मारच कत भेना. मुंडी. पछे मुंडो फडारो का कर रे करे? विचार करे रो. हा. शास्त्र स्वतः जीवे ना. तोन काई आहे नी रे गाई खांदिया. तोन काई आहे नी रे गाई खांदिया. तोन काई आहे नी रे गाई खांदिया. और स्वरूप. काय करणू लागायचं? वन वाचणू लागायचं, वो वातेरो अभ्यास करणू लागायचा. काही हा. काही जमेनी होता. काई बी झाडके फाटा कतेरी कत लगाडेन जमेनी. अरे केदिनो झाडके फाटाची. मग काई क्यो की भा सात चक्र छ, सात समुद्र छ. हा. आणि सात रांजणे भराताणीन उर्गीच. उर्गीच. जना जको आकी, डोळा, नाक, हा. ये सात हेगे. आजी दी रेगे नी. वो कुण किये? हा. अरे वो नऊ द्वार छ शरीरेर. दसवो गुप्त छ. आवडा घर बांधमेल जवळपास 30 लाखेरो कतरा, कतरा द्वार छ जको देखेन. जुये हा. द्वार छ करताणी शरीर. आणि वो शरीर आपल्या जको आगले थान में दूध ने मुचकत वाला. तो देवेन सुद्धा चालेनी बडा वात. हा. लोळी वाचकत चालेन रे करके. अतरा वेंडे भजन्यान कसेन बलाय हणो करन केरो छु म. हा. कती बलाय. वो केरस येंडे. हा? वो केरस येंडेन का बलाय? हा. हा. जना रोई कालेन वाया हतो. वाया हतो नी. जना बाई बापड़ी काई केरती? हा. सरकेनी बटवा डोर बिना, सरकेनी बटवा डोर बिना. चमकेनी रे भजन्या मारे बिना. चमकेनी ओ भजन्या मारे बिना. चमकेनी रे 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 भजन्या मारे बिना. अरे! चमकेनी रे भजन्या मारे बिना. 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 हाय भजन सामळताणीन. हा. बापूराव, बापूराव सर, ओ शिक्षक साहेबे समुती। हा। सरकेनी के लागो आव। अभी सर सरकेनी अभी। हा। अभी बटवा डोरे बिना सरकेनी। हा। करताणी ओर समुती 101 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिन एक हातेती श्री सेवालाल महाराज ओन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। महाराज। तोन कळेनी। सामळला। हा। 5 में किली आटा। काई क्यो? हा। 5 में किली आटा, 10 में किली बाटा। हा। येन बीर कुक माटा। विचार करेर वाते छ, आजे तोणी नर आणि नारी दीर जोड वेतो। ई बीर दकारीची। नर आणि नारीरो दी जोड वेतो अबे ताणी। हावा। राम राजार काळे माय तू पण केदू छू, काई रकाडून मार पेटे मा। वो दाड आशीर्वाद मळतो। तमारो बी राज कलियोगे मा आव जातना। वो तो गत्ती रोके उभे रे तो दोई कट्टेन मार। वो माटी बी छेनी, वो बाई बी छेनी। हा। याडाई लोक देख। ओर सारू? कोण केणो ये तोन? अबाल केला कोण तू? हा। काई केणो जकोच कळेनी मन। राम प्रभु। काई एगो? हा। शेज मार बन मंडळी बेसन वाच मेली सर। आता खिचडी। उ रामेर वर्णन किदो। हा। खिचडी। हा। उर्मिला। बकेट। हातेम लेन आई केलागो। हा। दशरथ राजा केलागो, चारी मारी बोडी छ। छ। पण चारीन केलागो की जाव बेटा केलागो, जल्दी जल्दी भोजन करेन लाव केलागो। अब ससरो छ, नवीन आमेली छ। हा। एकेती एक चढ भोजन करतानी वो चारी थाळीर माई लाई। हा। पण पाणी भूली आई। जना तीन जणी मेल शेवटेन सीता आई जना केलागो। काई केलागो? जना केलागो, ठीक वात छ केलागो, पाणी रेगो तो। ये तीन जणी थाळी मेल दिनो न सीतान केलागो पाणी। हा। सीता पाणी लेन जाव जेतोणी वाळेती कचरो आताणी नो ठामेर माई पडगो। कचरो। हा। हा। पछ ये जगोळा कचरो लटा चावळे खावाळ लोक दकारेची। हा। अरे हायनु कोनी वित्या जर लागो तो कुणसी भी एक बुडकान ले जाणो। हा। ये बेटे जेन कळछ, वो सवार की एक भार नामदेव महाराजेन बलाते, उत्तम महाराजेन बलाते। अब तू सेवालाल मोरेन गोक लिदो। हा। वो तो सात रांदणे केरो छी, वो सात पिढी केरो छी। पण जात कुणस? येवग कुणस तो? कळछ काई उंदी खोपरी रा? हाय। हा? अरे येवग कुणस तो जना? जात कुणस ती? रामावत कुळेर जात काईच? ये बेटे देर सालिमेर जात कुणस कळछ तोन? हा। बादेर माई वाटणी हेवाळ, पण आंगड्या एकच जात। हाऊ न कळतो तो सिद्धांत वाचन दे। ये केरो कोनी 10 बारेरो छी, मनिया कुणसी जातेरो छी। ये केरो कोनी 10 बारेरो छी, मनिया कुणसी जातेरो छी। ये केरो कोनी 10 बारेरो छी, मनिया कुणसी जातेरो छी। आहा! ई भजन सामळतानी अशोक, लक्ष्मण, हा। पवार, ओ पवार साहेब समिती, ये वाते बदल 101 रुपया पारितोषिक आवछ। काई केरो छ? हा। अरे ये केरो कोनी 10 बारेरो छी। ये केरो कोनी 10 बारेरो छी। हा। अब खूब काई रिसावरी हो मन क्या हूँ। हा। एकान टाइम ना मारी भेने छिये, मारी फूफी हणो, मारी काकी हणो, खरो केरो। माटी मनक्या न रेणो, छोरा जको सत्ताणो। जना खरो या तम काई कोचो भेना। ए वरा, बारेरा। बारेरा। अरे ये केरो कोनी 10 बारेरो छी, हा। मनिया कुणसी जातेरो छी, ये केरो कोनी 10 बारेरो छी, हा। मनिया कुणसी जातेरो छी, ये केरो कोनी 10 बारेरो छी, मनिया कुणसी जातेरो छी, ये केरो कोनी 10 बारेरो छी, मनिया जाणी जावो जको देखेर जावो। ओर सारू मारी याडी केलाग मार। काई के बाबा? फुप्पी केलाग छोरान। हा। एकेरो न दीरो कोनी की रोई, हक्कारन केलाग, ए बारेरा एवढी आजो। हा। की क कोनी? केलागी। पछ तू बारेर छी। हा। ओर सारू खुला खुला केर छ म्हणजे। आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी पाच। हा। याडीर 3.5। बापेर 3.5। वो सात, सात अन पाच। 12। वो जे की जको खोटो कोनी की। हा। आध्यात्मिक। अन उज संस्कृती। संस्कृतीच। हा। फक्त तू जातच केद। अतरा बेटे जे मनक्यान। दुसर वात, तोन कौशल्या कुण छ, उर्मिला कुण छ? हा। है वर्णन किदो तू, कैकयी कुण छ? जको। ये कोण? तो तोन अतरा केतो आवच। हो। राजा दशरथे लारा। हा। छोरी शांता नामेर आई जको हऊ का केस नी। केनी? दशरथ राजान बाल बच्चा छेनी। हा। पण छोरी कती आई, छोरी कती आई? आए। हरण पडली फाशा होता। हरण पडली फाशा होता। हरण पडली फाशा होता। हा। अशी अशी जर निकळ तो ठीक छी। दाड़ो निकळे सांग तारो नंगा जर न रांधू तो मार नामच केरवाळी वाळो मत का। वो मार पार छु मा। हा। हा। छोरी शांतान लायरो। लायरो। यज्ञ करे छ बाल बच्चा। खरो छ करे के जोड खरो छ आब। खरो छ आब। ओर सारू, छोरी काई कैकयी लार आई। हा। के छोरी काई सुमित्रा लार आई। के छोरी कौशल्या लार आई, के केरे लार आई, उ छ केर। हा। छ केर। छ केर। ओर सारू। हा। आहे गमात। नाही जमात। तोन छो बाळ लातोय नी। छो बाळ मल्लान दकळची बेटी जे पब्लिकेन। केर? हा। देवकीर। देवकीर छो बाळ मार नाको। जको। कोण? मामा छु म मामा। हा। कंस मामा मार नाको। सेन मालम से कताऊ। सातो अवतार। हा। रोहिणी। वा। हा। जना राम लक्ष्मण केलाग भिया, वो जन्मेर माई केलागो 14 वर्ष म तार सेवा कीदो छु। वा। ये जन्मेर माई केलागो म मोटो भाई, हा। तू बारक्या हेजो केलागो। वा। आठो अवतार पुन्हा कृष्णेर छ। हा वा। बाळ छो एकला। हा। न लावाटो तो म लावू छु। पण बेटे जन तो कळ जाय नी भाई, विषय काई छ जो कुणे। हा। तू जात एक केद। आन शांता नामेर छोरी। हा। कतेती आई छ। अन उ काई छ। वा। ये बी लेलेन बेस मेले छ, काई अब विचार करे जो वात खर्च करतानी। हा। हा, मुंडी हला रे तो, समज रे तो आते म्हणून। हा। कळतळी अवकळी, तैसा हरिप्रियांचा रवा घेता भूमीवरी, यत्न परंपरी साधन से। अभी आवडी पब्लिक कोई ते वाचे उचे हेणू कोनी। अब आता महाराज बोल रहे। झुपडा कानी बंधायो बंधारिया। काही किदना मध्ये बेसाना। तू तो घेरे कानी बंधायो बंधारिया। कीदो माकड बेसाना। तू तो घरे कानी बेठायो बाजारिया। आवडी चलकोडी। हा। चलकोडी। बंदरेन सीख देरी। बंदर हेट बेटो बुडकान पाणी झिम झिम पडरो। माकड। आणि जो कोणी घर करलेन माईती देखरी भार। अन सीख देरी ओन। अन सीख देरी ओन। बंदरेन केरी। काय का? 4 मिना उन्हाळो चलो गो। हा। तू तो केलागो माटी छीनी। हा। म बांधी रेताणीन केलागो घरेर माई दिवो लगाडन। बेटी। सुंदर असो केलागो बेठेरी छु। हा। अन तू केलागो पाणीर माई। बुडका पकडन। 4 मिनारी लागी बापू झड। माकड धुजे खड खड। कानी बंधायो बांधारिया। ए घरे का कोनी बांधो बांधारिया। 4 मिनारी लागी जोरे झड। माकड धुजे खड खड। आहा। घरे कानी बंधायो बांधारिया। घरे का कोनी बांधो बांधारिया। हो, हो। चलकोडी रेताणी माकडेन बंदरेन सीख देलाग। काय का बाबा? 4 मिना उन्हाळो चले गो, 4 मिनार केलागो झड लागी छ। हा। काय कीदो? अन तू नर रेताणीन केलागो, ओ फंडा पर बेसताणी झडी पडरी। हा। माकड थडथड पाणीर माई धुजरो। जना चिमणी सीख देरी। खोपा माईती। खोपा माईती। हा। माकडेन रिसाव की नी? हा। ई मन बोलेवाळ कुण छ केलागो? अन छ कत केलागो ई। चारी वडी दिटो। बंदरिया को तो सीख दिया। अपना डेरा पानी में गिरा। येला केलागो। दिनो फेकताणी तोडन पर। हिजाऊ कर केलागो मार नाही। हा। चले गो खोपा हेन पाणीर माई। वर सारू। हा। काय कर बाबा? जो जो माहिती आपणासी तो तो सांगावे मित्रासी। शाणे करून सोडावे सकळ धन। वर सारू बापू। हा। छेनी असो छेनी आईनी करण कोनी केरो मा। तोन चार दी कडी आवतो तो सेवा भायारी। वही सदगती ती। तोन दुसरो काही आयेनी। सेवा भायार अवतार, वोर अवतार, रामराव महाराज अवतार बी संपन दुसरो बापू यावगो राहत पोतो पोंगो। कळ चढायनं। तो बी चालूच छोड। अत्रा वाच मेलोच काय? हा। तोने कळाचा, मने कळाचा। ए पिला। आऊ तोळा रामा घोडो कातेती आयोचा। आऊ तोळा रामा घोडो कातेती आयोचा। तोने कळाचा, मने कळाचा। आऊ तोळा रामा घोडो कातेती आयोचा। आऊ तोळा रामा घोडो कातेती आयोचा। तोने कळाचा, मने कळाचा। तोने कळाचा, हो मने कळाचा। आऊ घराशा सांडे कतेती आयोचा। आऊ घराशा सांडे कतेती आयोचा। तोने कळाचा, हो मने कळाचा। ओ घराच्या सांडे कतेती आयोचा। हा, हा। ओ घराच्या सांडे कतेती आयोचा। सारू केलागो। हा। ये तुडूर मातो। 46 मजला मेले छा। 3755 गावडी जनाती आ बेताणी केरे नायक आपण। हा, हा। पण माती काई एकांदी ही झेणू नाही। हा। एकांदी काई मरगी झेणू। हा। जनाती आ बेताणी 3755 गावडीरो नाम ले। ओर माई वजी तोळाराम घोडो, गराशा सांड। अन परशुराम अवतार लिदो कालेर वात छी। हा। रामराव महाराज। हे ते ब्रह्मचारी। वणून जुग करतो आवतो तो जुग किदे। साली हा। में आलडान करे, नवमीर दाड बकरा काटो मत। मत रे, मत करन क। माने काई आपण? माने नी। कोनी। खाय वास्ते जाताणी चार चार दाडे ती। खालच, पिलच, लारे दाड कचबडा खरोज रे। भोग लगाडो। अरे हा। बेसन खाव, बेसन खाव, बेसन खाव, हजार वणा क्यो। हा। चाल रे, वडी बकरा पाडा भोगेम काई पडो रे। कोई बेसन खादे कोनी। हा। पण वो ना, उ क्यो, आपण माने कोनी। हा। ज्या टाइमेन आपण लोकूर सभा भराई, जना वसंतराव नायक केलागो। काय देखो बाबा? केलागो, कोरी कोरेम काई मन बोलतो आईनी। हा। शिया मेले छो केलागो। गंगा हेवरी छ। हात धोलो। हा, नायक तो केच केलागो, गंगा हेवरी छ हात धोलो करन। गंगा, चालो केला काई हे जको हे केलागो, आंगोळीच कर लेणो, केला हात धोई ती काई हेरो। जेन कळगो जेन। ओ सरू कळे ते ना कळे। अरे नायक केलागो हनु कोनी, मंतरी आमेले तर जंतरी आमेले, तमेन काई मांगे जको मांगो। हा। गंगा हेवरी छ हात धोलो, कळो काई? कोनी कळो। हा, साहेबराव भीमराव जाधव। जाधव ये वाते बदल। हा। 100 रुपये पारितोषिक आवच, धन्यवाद। उदिनो खाते ती आदि माया शक्ती वना हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। ओ सर केरछा। हे राजा हो शिकारीन जायेची काई राम। राजा रे शिकारीन जायेची काई राम। भावार्थ रामायण म्हणू कचा। पाच ज्ञान इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय। ये 10 येन दशरथ राजा कच। पण वो राजान 11वां मन। हा। 12 दाडेरो बारसा नायक। वा। हा। अन 13 दाडेरो तेरसा। हानु काहीतरी बेटे जन कळी चाहे नी। तेरवीच का करेरो? पाच ज्ञान इंद्रिय, हा। पाच कर्म इंद्रिय, 10 हेगे। ओन धावो करनाके आपण। 11वो मनसा, 12 दाडेरो बारसा आणि 13 दाडेरो है तेरवी। हनु काहीतरी मनक्यान समजी चाय। 13 दाडे। पच के दिने भा 13 दाडेरो कोई काई नी, खाई नी जको बेटी रे ओर घर। हा। पण तेरवी म्हणजे तेरवीच। ई काई खाय सारूच काई। याडी आब 12 वाजेन घर छोडेवाळ जाते ती। हा। शेन देखरी चू। पच ओर सारू वाळ मारच वाळ। वाळ, वाळ दकावच काई? कोनी। काई दकावच, how फांटा हालरो जको दकावच। वनच काई केदिने आपण वाळ छ करन केदिने। पण वाळ दकारीच काई? पच जू याडी आपणेन दकारी कोनी, याडी आपणेन देखरी, आपणेन याडी हे पाणीती पाताळ कुणा छा। याडी हे पाणीती पाताळ कुणा छा। टाइम हेगो? हेजात, हेजात। ठीक छ। हा। तीन दाड हेगे आलडा रे चाजेना। काई हरकत छेनी। सवारे एक दाड म्हणजे हाई सवारे दाड तो घरनच जायला लागेस। आता ती 450 कोट बीजापुर काई कने छेनी। ओर सारू उत्तराखंड मा जाणो छा। हा। जत्तानी जसो जसो जमा छा, वसो आपण जमायच वाळ छा, करतानी मार टाइमेरो बंधन छा। बोल सेवालाल महाराज की।